Ini Surat Raja, Surat Raja ini आदरणीय पुत्र आदिवासी बंगला स्थानीय हल्दी विशेष कार्यक्रम स्थानीय नाಳೆ ನಮಗೆ ಕೊಲಂಪುರಿ ಸುರಂದಾಲಗಳ ನೇಮಕಗಳ ಚಲನೆ ಹಿತೋದಿ ಮೆತುಕಾರಣ ಸುರಂದಾಲಗಳ ಏಕರೀಸಮ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಿ ಅಭಿನಯ ಪಟಾಕು ಆಧಾರ ಟಿಕೆಟ್ ಸಂಪರ್ಕ आपके आदरणीय विद्युत बोर्ड ऐसा सुकर हमारे सामने करना चुका नियम जनता जिन्हें न चुना ने बंद हो गया मेरी सुरा मगती नदी बेटे देवसंती नामिनी मधि मातर दुर्गे मेरा सतुवती ने माता अति नविंद चतुर भूज सतंग बिना भगमनिया आधारय